अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। नूरानी कायदे का लेसन नंबर 2 हरूफ मुरक्कबात मिले जुले हरूफ। आइए प्रैक्टिस करते हैं। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अलिफ लाम अलिफ लाम अलिफ बा अलिफ लाम अलिफ लाम लाम अलिफ लाम हा लाम अलिफ बा लाम बा कैफ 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 बा कैफ बा कैफ अलिफ कैफ अलिफ बा कैफ ता ता कैफ सा बा ता सा नून या बा अलिफ नून अलिफ ता अलिफ या अलिफ सा अलिफ बासीन यासीन नून सीन तासीन सासीन साजीम ताहा नून खो या हा बाजीम या मीम बामीम नून मीम तामीम सामीम बाया या नून या ताया साया नून बालाम ता नून लाम बायालाम या तालाम सा सालाम नून बानून नून ता यानून या तानून सा सानून जीम हा खो हासा खोबा जीम ता हाता या जीम बा खोता ता हा बाता याहा ताहा नून ता हा या हाबा बाहा अलिफ बाहा मीम दाल जाल जीम दाल खो जाल रो जा जीम रो खो जा रो जा या रो ताजा सीन शीन सीन लाम صاد ضاد तो ज़ो صاد با طابا ضاد ألف ظا ألف عين غين همزة عين زا غين را صاد عين ضاد غين با عين دال تا غين زال همزة ألف همزة واو همزة يا فا قاف
वाव कॉफ वाव फा वाव फा कॉफ लाम قاف فا لام يا فا ميم ميم حاميم لام ميم تا ميم تا ميم تا। आज का हमारा लेसन नंबर 2 ख़त्म हुआ। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू।